दौन चॉकलेट कौन चॉकलेट चॉकलेट बोले किसी नहीं तबुन ता पैसा देथिल तबुन ता पैसा देथिल तू घर आनी पैसा हां हां पापा कौन रतन पुआ पमने मते बाड़ैला कौन भाई चलू ता घर गति कौन भाई मो पू बाड़ेला चल काई मो पू को बाड़ेला चल ओ रतराई ओ काई गोटे भेंडा बड़ा चिल्लाउछ म कोन काई चिल्लाई तळु कस कथा आसा काई चिल्लाउछि आ मनु मनु मामल तो करे कोन हिची तम टोका मो पू को बाड़े की देखो कोन करछि कांदुछि बिचारा पिला मु पकड़ी हां देखो तो पू देखो आज मुका वाला आइडिया बसांग से पबनी अरे कोन के डाको ना पापा पबनी अरे कोन छोड़ कहीं बाड़े तमु पुओ के मुके बाड़ी आउ छोट छोट मारछु हां बाड़े जी कहीं ना बाड़ी तू तर कोन भाई माइला छोटा मारछु दे मारदी आ दिने मो पू बाड़ी तापर तोर मो कथा मु जाउ पुली जाई दो खराब गदा किने जिके छोट छोट बाड़ू जो बसी हां चल घर पापा नहीं के मागे रे बाहर कथा आनी घर भीतर किने जिके तू यार आई छे सतर तते बाड़ी नहीं मो मते से चॉकलेट दे ना मुझे ताको मार खोदे रे